मां मजबूर थी करे हथ में हथियार खयो आहे चाचा। हाणे मां मरदुसि जा मारींदुसि। तव्हां उन गरीबी गैरत जा दुश्मन आयो, दुश्मन। दुश्मन जंग जो ऐलान करे छॾियो आहे। उन्हनि फ़ैसिला जी भॼकड़ी कई आहे। हाणे ॾिस त हुन जो मां अछर कहिड़ो थो कयां। जेसी ताईं हशमत खे महटो न ईंदो न, तेसी ताईं मज़लूम माण्हू पिया छिका थींदा। महटो न, हाणे इंसाफ़ थींदो, इंसाफ़। तू असा के छा घेरे में आनी दे? तू त पंहिंजो पाण घेरे में अची चुको आहीं सूबेदार। जेकॾहिं तव्हां सिंध जा वॾेरा हारी ऐं नारी जी इज़त कयो हा त ही शेर पंहिंजी मोहबत बचाइण जे लाइ हथ में हथियार न खणे।